आ गई बाबा, बस 2 मिनट वेट करो। आए, कित जा रही है तू? कॉलेज में। ये कपड़े पहर के? हाँ, तो के कमी है इन कपड़्यां में? कमी है, कमी है, गात दिखण लाग रहा तेरा पूरा। मेरी छोरी चाहे किमे पहरू, तू कुण सी है टोकण आली, तीसरी तेलण? मैं तीसरी तेलण, इसकी भाण, इसका अच्छा बुरा सोचण का मेरा हक सै। सही कह है, तू है किसकी गौर करण आली? सोच तू एक बार, मैं बताऊं तने। यो आधा गात उघाड़ा दिखे तेरा। माँ, माँ! माँ! माँ, भाजैगी कड़े? ना, माँ ले। माँ! ना। माँ! माँ! फिर बोलेगी। बावली हो रही है के? मार दे मन्ने इसने। तू डंडा छोड़। क्यों बेहूदी हो रही है? बेहूदी तो या हो रही है। अरे ओड़ सुवासण छोरी पे और गली में ठाण ला रही तू। बाबू, या उल्टी बोले थी, इकी जबान तो डटती कोन्या। मन्ने के तेरे ते गाळ दी थी? बाबू, देखिए किसे कपड़े पहन रही है या। तू फेर ना बोले, तोड़ दूंगी तेरा हूड ने। के गलत बोला है? यो तेरा पहनावा है? ओहो बाबू, तो कॉलेज में इसे कपड़े पहरे जाया करें? तू भी इसकी पैड़ा चालेगा के? पहरेगी मेरी बेटी तो लत्ते। चुप हो जा और घर नै हो, लत्ते बदल। घर नै हो ले। कोनी जा, इन्हें लत्ते में जागी। बोले। तू भी आगे नै हो। शर्म तो आंदी कोनी जावेगी। परे नै हो ले। घर का हो। परे नै हो ले। आजा घर में। तू हाथ ला के दिखाइए इसका। बड़ा तो उस घर में हैगी। आजा बेटी, देख। माँ, छो में आओगी बाबू। छो में, छो में कोनी, तेरे गट्टे ना जांगड़ूंगी। तू आगे नै हो लेगी कि नहीं? माँ। के गोली लाग रही तेरे? मेरे पे गलती हो गई, अब मारिए ना, मैं कुछ भी कोनी कहूँ बेबे ते। की थी तू, हैं? घणा बोलना रहा कितने? घणी जबान लग रही है इसकी। ये पकड़ लत्ते, आज पीछे तू मेरी छोरी के लत्ते पहरेगी पुराणे। ठीक सै माँ, पहर लूंगी, खूब राजी हो गए। तू दुखी कोनी होई के? मेरी माँ ने तेरे ते उतरे ओड़ कपड़े दिए और तू हंसण लाग रही है। दुखी क्यों होना? मैं तो किस्मत आली हूँ जो भगवान ने मेरे ते तेरी जैसी भाण दी। और उन ते बूझ के देख जो अनाथ है, जिनके तो भाण भाई भी कोन्या। इब तो शुरुआत सै, आगा आगा देख तेरा गेल्या के होगा। मैं तो तन्ने दुखी देखना चाहूँ सूं। तो कोई बात ना माँ, हंस लेण दे, थोड़े दिन की हंसी है, बाद में तो इसने रोणा ए है, है ना बेबे? माँ, माँ शब्द ना बहुत बड़ा होवे है, अर तन्ने मेरे जो मारी है ना, वो मार कोन्या, आशीर्वाद है तेरा। अर रही बात इन कपड़्यां की, यो तो इस परिवार का साया है, अर अपनी खुद किस्मत है मेरी, जे कपड़े मैं पहरूं बेबे के उतरे ओड़े। सीख किमे इसते, देख कितना अच्छा सोचा है, और तू हमेशा इसके लिए दुर्व्यवहार करे है। ओहो, एक और आ गया ज्ञानी। इतना ज्ञान की जरूरत ना है। तो दोनों अपनी बेटी है, क्यों फर्क करण लाग रही है तू? बाबू, या कोनी, मैं हूँ। इसकी बेटी या सै, तू कोनी। ये तो भेदभाव खुद करे है। मैं फर्क कोनी मानदा, यो फर्क तन्ने गेर रखा है। बाबू, माँ भी फर्क कोनी करे। माँ की तो डांट फटकार एक प्यार सै, है ना माँ? कितनी डोंडरे आई है। बेकार की देखी। बेटी, मन्ने बेरा है, तन्ने दोनों मिलके दुखी करे हैं अर मेरा जी दुख पावे है। मैं दुखी कोन्या बाबू, बस कितना कितना नू लागे ये भी मन्ने समझावे है। हद से ज्यादा बढ़ना भी इंसान का गलत होया करे। बेटी, जिस ती समझाना चाहिए ना, उस ती कोनी समझांदी या। वा भी अपनी जगह ठीक सै, छोटी है अभी, समझ कोन्या उसमें। ठीक सै बाबू, ये कपड़ा रख दूँ मैं। चाचा राम राम। राम राम भाई राजेश। के बात, राम राम में लेट ली, चिंता में लागो हो? राजेश, चिंता तो सच्ची है भाई। दो छोरी है मेरे और दोनों सुवासण हो रही है। रिश्ता देखदा हांडू हूँ, कोई ढंग का छोरा ए कोनी मिलदा। चाचा, दो तो सै कोनी, एक छोरा तो मेरे ध्यान में है, बढ़िया जमीन आव है, और जमा ऐब सै कोनी छोरे में किमे भी। तो भाई एक बता दे, एक छोरी का रिश्ता कर लेंगे। तो परसों आ जाइए, छोरा भी दिखा दूंगा और परिवार तो मिला दूंगा। ठीक सै भाई। ठीक। दिव्या पे इस घर में घणे अत्याचार होण लाग रहे हैं। दिव्या खातर मैंने छोरा देख्या है, तावला तावला उसका ब्याह करूंगा। किसा छोरा? छोरा बढ़िया है, 10 किल्ले आव है और एक नंबर का ब्योंत सै अगले का। तो ये रिश्ता दिव्या का नहीं, गुंजन का होवैगा, जो छोरा तू देख के आया है, उसके गेला। दिव्या की जिंदगी में जब भी कुछ अच्छा होणा हो, तू बीच में टांग अड़ावै है। अरे जिसके किस्मत में जो हो ना, वो ही मिल्या करे। दिव्या की किस्मत करमदाता मैं हूँ, जो मैं लिखूंगी ना, वो ही लिख्या जागा। इब तो तू एक काम कर, गुंजन का रिश्ता कर उस छोरे गेला, जो तन्नै देख राख्या है। के बोलण लाग रही है तू? मैं सही बोलण लाग रही हूँ। तो यो रिश्ता तो दिव्या का हक का है, गुंजन तै क्यों देण लाग रही है? जितना कहूँ ना, उतना कर ले। रिश्ते ठाड्यां के होया करैं। अर तन्नै वा सुणी कोनी कहावत, जिसकी लाठी उसकी म्हैस। तू हो री है बावली, एक बात तन्नै बताऊं, जो कर्म तू करण लाग रही है ना, उनका हिसाब आड़े होगा। हिसाब होगा जब देखी जागी, इब जो काम कही है वो कर ले। जा, खड़े हो ले, मेरा दिमाग ना खराब करे। हाँ, बोलो ना चौधरी साहब, के बात होगी? थोड़ी सी दिक्कत है जी। दिक्कत है? क्यां की? बड़ली छोरी का रिश्ता कोनी करदे, छोटली का कर देंगे उसकी जगह पे। फिर चौधरी साहब, इसमें माड़ा मन क्यों करो हो? इब्बे के थारी छोरी नै हम देखण गए थे, अक उसके सिर पै हाथ धर के आए थे। कोई बात कोना, उन्हें कोई दिक्कत कोना, चाहे छोटी हो चाहे बड्डी, बस म्हारे छोरे गैल जोट मिलनी चाहिए। जोट की ही है, जमा न्यू लागेगी, हम राम सीता खड़े हैं। हाँ, घणा अंतर कोनी, 1 साल का अंतर है दोनों में। वो जब कोई बात कोना, राजेश ने कह दी, मन्नै मान ली। आप बता दियो किस दिन आणा है, आके पुचकार जावांगे। ठीक सै जी। आ जाओ, चाय पाणी पी लो। गुंजन जी, एक बात बताऊं आपने? हाँ। मेरे माँ तो सै कोनी, अर मेरे बाप ने मैं बड़ा तकलीफ तै पाल्या हूँ। अर जो ये साम्राज्य खड़ा कर राख्या है, यो मेहनत का है। इसने आप खूब संभालियो, या जिम्मेदारी हैगी आप पर। आप चिंता ना करो, मैं इस घर का बहुत ख्याल रखूंगी और आपका भी। चलो, धन्यवाद। रोटी राटी खा ली आपने? रोटी तो पड़ोस आली भाभी खुआ गई थी। इब थक रही हूँ, आराम करना चाहूँ। और 2 घंटे पाछे फिर फेरे मोड़न भी तो जाना है। कोई बात कोनी गुंजन जी, थम आराम कर लो। मैं इतने बाहर बैठ्या हूँ, मामा धोरै। मैं समझू हूँ, जिब माँ बाप बेटी ने पालै है ना, और इतने साल राखै है, तो उस बेटी तै बहुत भुलाणा हो है मुश्किल तै। थारे घर के की याद आवै है, थमने मैं फेर मिला ल्याऊंगा। दो चार बार थम आओ जाओगे, इस घर में मोह हो जाएगा, फिर दिक्कत कोनी आओगी। बाबू। वो थारी बोड़िया ने मिला ल्याऊं, जा आऊं। हाँ, ठीक सै हो या। फिर एक बार 10,000 रुपये दो ना। अच्छा, सालियां खातर छल्ले लेके जाओगा तू, हैं? ये तो रस्म हो बाबू, पूरी तो करनी ही पड़ेंगी। वा बात तो ठीक सै, पर जो वार फेर होई थी, वे रुपये कड़े गए? सासू ने भी तो टिक्का करया था। बाबू, तम भी उल्टी बात करो हो। ये यार दोस्त आए हैं, एक गुट्टी सुट्टिया खर्चा भी हो है, घणे पीसे लाग रहे हैं, मजाक ना करो, तावले दे दो। ये ब्याह हो गया तेरा, थोड़ी जिम्मेदारी समझा कर, ठीक सै? जितने बाबू का सिर के ऊपर हाथ सै ना, इतना मैं जिम्मेदारी कोनी समझू जी, कितनी ही कह लियो। ले, टाइम सर आइए, ठीक सै? हाँ, बस नू ला लो भाई, 2-3 घंटे तो लग गए हैं, अगले रोटी राटी खुआऊंगे, फिर तो उल्टाऊंगा। फल फ्रूट ले जाइए, मिठाई ले जाइए, हैं? ठीक, ठीक सर। ठीक सै, जा। मैं नू कहूँ थी श्याणा। हाँ। वो मेरी फ्रेंड है अड़े पड़ोस में, तो मन्ने उधर जाना है एक बार। अच्छा, इसे काम में के? हाँ। ये बैग किसा ले रही है? किम्मे भी ना, इसमें ना मेरी कुछ जरूरत की चीजें थी। अच्छा, कोई बात ना भाई, यो गाम आवै ना, इसके भीतर ने ले ली। अच्छा, मैं भी मिल लूंगा। ना ना, उसका हस्बैंड अलाउड कोनी करता। वो अच्छी सहेली है। वो तब भाई किसे कोई संकी हो जाए। हाँ। चलो, कौन सी, यह गली के? हाँ, यही गली, बस वो पास में घर है। जा, तावड़ी आई, अच्छा। ठीक है जी। जा, जा, कोई बात नहीं। वो भाई, मिलना जुलना सारी चीज चल रही है, नॉर्मल है। चल भाई, इतना और आगे ले ले अपने। भुवन, के बात होगी रे? बाबू, थारी बहू का कोनी बेरा कित सै, वा गायब होगी। अरे नू किस तरह गायब होगी? तेरे तो गेल आई थी वा। मेरे गेल जरूर आई थी जी वा, लेकिन या पिछली गाल है ना, इसमें उतर ली। अर एक बैग सा ले रही थी। Our new बोली मेरी सहेली का घर सै, मैं मिल आऊँ, अर या आई। फिर मन्नै न्यू सोची, जे चाल इतना अपना, भाई घर ना आराम कर लेंगे। लेकिन उन बातां नै 5 घंटे हो गए, वा इब ती कोनी आई है। मैं के करूं, मेरे टेंशन होगी, ज्यांतै थाम बुला लिए। के हनुमान जी हो, कड़ै थारी छोरी? हमने भी फोन मिला लिए जी, ठांदी ए कोनी। तो फिर वा उसकी कुण सी दोस्त है, उसके घर ना जाके देख आओ। चौधरी साहब, जिस गाल में बटेऊ बताण लाग रहा है ना, उस गाल में तो उसकी कोई सहेली ए कोनी। तो उसने आसमान खा गया कि धरती निगल गई? कड़े गई वा? इब समाज में हम किसने शकल दिखावांगे? म्हारी तो इज्जत गई। डटो जी, हम एक बार बात कर ल्यां। हाँ, तू रह एक बार। ए, आग बात कर ल्यो सो। बाबू, मन्नै तो न्यू सोची थी, मैं दोबारा फेर मोड़ा आया हूँ, मेरी अच्छी देख रेख होगी, हैं? पूरा भूखा और मला रहूं, जी लिकड़्या जा है। तो ध्यान तो नहीं रखना चाहिए था ना। निगाह राखण नै वा चोर सै, अक उसकी शकल पे किमे लिख राख्या था? और कोई गाम ऐसा तो थी कोनी, मोरी घाल दी, मैं पकड़ी रखूं। तो निरा लोह खोटा कोनी हुंदा, लुहार का भी कसूर हो सै। देख लिया, यो बिचौलिया है। बिचौलिया दोनों पर तो मरे सै। मन लग हम भी कहो सो, और वह भी कहेंगे। अरे कर्म इसे हो तो कवां भी कोन्या के। स्याणी, के बात सै, कित सै गुंजन? मन्नै के बेरा, मन्नै बेरा हुंदा तो मैं बता ए ना देंदी। थारी कोई साठ गांठ होई हो, उसने तेरे ते किमे बताया हो, क्यों मेरी माटी पिटवाण लाग रही है? थम बावले हो रहे हो के? जब उसकी साठ गांठ का मन्नै बेरा हुंदा, तो मैं उसने जाण देऊं रे? इसी बेहूदी लागूं तन्नै? अरे, यो मेरी इज्जत का सवाल है, मन्नै बाहर जवाब देणा औखा हो रहा है, बता दे भी साचली। माँ। हाँ। छोड़ इस काम नै। क्या हो गया? माँ, मन्नै तेरे ते एक बात कहनी है। हाँ बोल, के बात कहनी है? वा रामफल की छोरी नहीं है? हाँ। माँ, वा विदेश गई। अर मेरा भी सपना है, मैं विदेश जाऊं, बढ़िया जॉब करूं अर बढ़िया आदमियां बैठूं, मेरा स्टैंडर्ड बणे। माँ, माँ, तू कह दे तेरी छोरी तै कि जा बेटी, अर बाबू नै कह दे। बेटी, आदमी नै उतने पां पसारने चाहिए जितनी छोड़ हो। अर मैं सब क्यां में तेरी मेर ल्यूं हूँ, पर इसमें नहीं, क्योंकि तेरा बाप का इतना ब्योंत कोन्या जो तन्नै विदेश भेज देगा। हाँ तो माँ, एक किल्ला बेच दो, हो जाएगा ब्योंत, मैं विदेश चली जाऊंगी। आगे ना रुपये, हर डॉलरां में कमाऊंगी ना, तो माँ सारे पूरे हो जाएंगे। तेरी बेटी माँ तन्नै राणी बणा कर रखेगी, सोना पहरिए, बढ़िया बढ़िया सूट पहरिए, जलाइए लुगाइयां नै। बेटी, मन्नै इसी डॉलरां की जरूरत कोन्या, अपणा घरां ए रह, वो ए भलाई हमारी। माँ, तू समझण की कोशिश क्यों ना करती? जाणा माँ मन्नै। के समझूं, जे मेरा ब्योंत ए नहीं इतना, के कहूंगी तेरे बाप नै? किल्ले कोई खरीद्या करे के बेच्या करे? बावली हो रही दिक्कत है, कोन्या जाणा विदेश, जाके अपणा काम कर ले अर मन्नै भी करण दे, इतना टाइम ना है मन्नै। माँ। देवी माई, जा। समझा दी ना मन्नै, मान्या भी करें किसे की, बड्डे छोटे की। मन्नै कोनी बेरा स्याणा, सच्ची में, मैं तेरी सूं खा के कहूँ। फिर इब के करां अर के जवाब दूं उन्नै? इब मैं के कह सकूँ हूँ, कोई ना कोई बहाना लगा दे, कह दे इन्नै भी कि थोड़े जा री होगी, आ जाएगी। तेरे कहणे तै थोड़ी ना हो है। बेरा ना डंकणी ने के सोची है। मेरी हिम्मत मारी जा रही थी। जी, हमने सारी जगह तसल्ली कर ली फोन मिला के, कित्ते कोनी गई वा, रिश्तेदारी में, यारे प्यारे धोरे। मन्ने तो नू लागे है मेरी छोरी गेली कोई अनहोनी होगी, किसे ने वा किडनैप तो नहीं कर ली है। फिर एक काम कर बेटा, चल रिपोर्ट लिखवा के आवांगे पुलिस में। और के? पुलिस में रिपोर्ट ना लिखवाओ जी, एक बार थाम भी टोह ल्यो और हम भी टोह ल्यांगे। जै रिपोर्ट लिखवा दी ना तो थारी भी बदनामी होगी और म्हारी भी। बात तो ठीक सै, पहली कोशिश तो कर ल्यां, के पाए जा। ठीक सै तो, जै हमनै किते बेरा लग गया तो हम बेरा दे देंगे, अर जै थमनै बेरा लग जा तो हमनै बता दियो। अर इस बात का थारे गाम में भी जिक्रा ना करियो, अर आड़ै भी कोनी करां हम। न्यू है जी, इज्जत का सवाल है दोनों घरां का। समझूं मैं सारी। चलो। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। मैं ज्वेलरी, पैसे, घणी चीज ले आई हूँ। इब तो हो जा काम। हे बावली, तन्नै विदेश जाण तै कौन रोक सकै है? तेरे सारे सपने पूरे होंगे। ले तो फिर ये टूम पकड़ और फटाफट मेरी टिकट और पासपोर्ट दे दे। गुंजन, तै तो जम्मा बावली रहगी। हथेली पे कदे सिरसम हरी होई है? के मतलब? मतलब यो, ये टूम लेके जाऊंगा और किमे रपिये भी लाई के? मैं रुपये भी लेके आई हूँ और टूम भी। यो ब्याह मैंने नू करया था ताकि रुपये का इंतजाम हो जा। अर ये टूम मेरे घर की कोन्या, आगल्यां की भी है। मन्नै टिकट चाहिए किसे भी हाल में। अरे टेंशन ना ले, वीजा तेरा अप्लाई कर राख्या है, इब ये बेच के अर तेरी टिकट ले आऊंगा, ठीक सै? कितना टाइम लगेगा? टाइम मैक्सिमम 2 दिन। 2 दिन तो ज्यादा है, मरूंगी किते? अरे तू टेंशन क्यां तै ले रही है? मेरा ऑफिस रहा, आड़ै रह तू आराम तै जम्मा। पर या बात तो ठीक है, आपने इंतजाम करना चाहिए था। मेरे तो समझ में नहीं आ रही मैं क्या करूँ। अरे तन्नै करणा किम्मे कोनी, आड़ै रहणा है। जै कोई तन्नै टोहण भी आवैगा तो भी टेंशन कोनी। क्यों, किसे नै बेरा ए कोनी मेरा ऑफिस कित सै। लेकिन तकाजा करियो थे, प्लीज, रिक्वेस्ट है। ठीक सै, ले रपिये और दे दे मन्नै। ठीक सै, तू बैठ, आराम कर, मैं चाय पाणी का जुगाड़ भी करवा दूं तेरा। हाँ। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। माँ, रोटी खा ले ना, थोड़ी बहुत खा ले जितनी तन्नै भावै। बेटी, जिस माँ की बेटी इतना बड़ा कदम उठा जावे, उस माँ ने रोटी क्यूकर भावेंगी? अर दिव्या, मन्ने कदे बेटी ना मानी तू, हमेशा मन्ने नू सोचे ये सौतेली है, अर तन्ने मैं माँ मानी, मैं माँ कहण के लायक कोनी। इसी बात ना करै माँ, मेरी तो माँ थी अर माँ रहोगी, अड़ै जगह है तेरी। मेरी खुद की जामे होड़ी ने मेरी इज्जत माटी में मिला दी। और तू देख, कितनी समझदार, अर डंग डंग पर म्हारा साथ दिया तने। अर मन्ने तो कती न्यू सोच राखी थी कि इसने जीता मार दूं, पर ना, मेरा धोखा था यो मन में। मन्ने नहीं बेरा था बेटी कि सौतेली बेटी भी अपणा माँ बाप की इज्जत बचा सके। असल में तो मैं ही गलत थी। बेटी कदे सौतेली होंदी ए नहीं। मेरा मन में बहम था यो, अर वो आज लिकड़ गया, क्योंकि मेरी अपनी ए बेटी ने काट दिया यो बहम। मैं भी तेरी अपनी बेटी हूँ माँ। अगर कोई मुसीबत पड़ जाए और मन्ने अपनी जान देणी पड़ जाए तेरी खातर, तो हंसते हंसते दे दूंगी माँ या जान, तेरी तो दी ओड़ है। और तू रोटी खा ले, जब तन्ने रोटी ना खाई ना, तो मैं भी कोनी खाऊं। बेटी, तने मेरी कोख तै जन्म क्यों ना लिया? सौतेली बेटी बन के क्यों आई तू मेरे घर में? मैं भी तेरी बेटी हूँ माँ। चौधरी साहब, यो के करया तमने? के कर दिया जी? तमने नू बेरा है, म्हारे घर ने 5 लाख रुपये कैश थे, और जो टूम घाली थी ना, गुंजन के, वा भी काढ लेगी। यो तो हमने जाके देख्या है। तो जी हमने के बेरा था, टूम काढ लेगी वा। माँ बाप ने ना बेरा होंदा के, अक उनका बालक किस राह चाल रहा सै? या थारी साजिश थी, थम तो व्यापार करण लागे। अर थमने नू ए बेरा है थारी छोरी कित सै? ना जी, हमने कोनी बेरा। जे हमने बेरा होंदा, हमने बेइज्जती करवाणी जरूरी थी के म्हारी? हम करांगे पुलिस में रिपोर्ट, वा थारी छोरी जेल में जाए जागी, गेली थम जाओगे। बेटा, एक बात सुण ले म्हारी। म्हारी बेटी ने तो म्हारी इज्जत पर दाग ला ए दिया, तू तो ना लगावे। मेरे घर में जमाई बण के आया था, दुश्मन नहीं। अरे बेटा, सोचे ना तो जमाई भी बेटा ए हो है, म्हारी लिहाज राख दे। तो इसमें म्हारी के गलती सै? म्हारे तो रपिये भी गए अर इज्जत भी गई, अर हरजाना तो लागेगा ही बे। ठीक है मेरा बाप, इस चीज का हरजाना कौन भरे? मैं बताऊंगा पवन, इसका एक रास्ता और है। के है राजेश जी? इनका छोरी है दिव्या, ये उसने तेरे ब्याह दें, इनकी इज्जत भी रह जाएगी और अपनी भी रह जाएगी। बोल बाबू, के करना है जो राजेश जी कहण लाग रहे? देख ले भाई, जिंदगी तो तन्ने गुजारनी है, तेरा जो फैसला है वो ही मेरा सै। बोलो जी, थारा के फैसला है? एक बार म्हारी बेटी तै पूछ ल्यां जी। पूछ ल्यो। राजेश जी, रास्ता थमने सही काढ़्या है। फोन किसका बाजे, ठा ल्यो एक बार। ओ, फोन तो यार दोस्त का है। किसे ब्याह करवाणी है का और की का सै? दिव्या बेटी, इब म्हारी इज्जत तेरे हाथ में है, चाहे तो इसने राख ले और चाहे ठुकरा दे। तू पवन गेल ब्याह कर ले। माँ, किसी बावली बात कर रही है? वो गुंजन का घर आला है और उसके सुहाग का बंटवारा मैं क्यूकर कर सकूं? कौन गुंजन? मर ली वा सबका नाम की। अर जब वा ए क्याहे जोगी होंदी, तो क्यां नै म्हारी बेइज्जती होंदी? जे काल नै बाबू वा आगी, तो मेरी बाहण कोनी रहूगी, मेरी सौतन बण जावैगी वा। और अगला किसनै राखेगा, मन्नै या गुंजन नै? ना बेटी, तन्नै राखेगा वो, उसनै तो हम बड़न भी कोनी देवां। ना माँ, उसकी मांग का सिंदूर, एक एक हक मांगेगी वो अपना। उसके गले में पड़ा मंगलसूत्र, वा जिस दिन आ जावैगी ना, उसनै हर चीज चाहिएगी, एक एक दुआई। के माँ, मन्नै इसे दोराहे पे ला के खड़ा मत करो, जड़ै मैं कोई फैसला ही ना ले सकूं, ना दिमाग काम करे और ना दिल। भूल गई उस बात नै? तन्नै कही थी मेरे तै, अक माँ, तम मेरी जान मांगोगे ना, तो वा भी देऊंगी। हमने एक छोटी सी चीज मांगी तेरे तै, वो म्हारी खुशी। जान मांग ले माँ, हंसते हंसते दे दूंगी। दिव्या, पर मेरी पगड़ी का मान राख ले बेटी। वा बाहण है बाबू मेरी। मैं पगड़ी तेरे पैरां में धरूं। माँ, अपनी बेटी नै इतना भी लाचार ना समझो कि बाप की पगड़ी अपणे पायां में गिरवा लूंगी। तो मान ले या बात। ठीक है, अगर यो ही थारा फैसला है, तो विधाता का लेख भी मंजूर है मन्नै। देख्या, तू के कहा करदी, दिव्या की किस्मत के लेख मैं लिखूं हूँ। दिव्या की किस्मत करमदाता मैं हूँ, जो मैं लिखूंगी ना, वो ही लिख्या जागा। इब तो तू एक काम कर, गुंजन का रिश्ता कर छोरे गेल, जो तन्नै देख रख्या है। देख ले, शुरू में पवन गेल इसका रिश्ता होया, तन्नै तुड़वा दिया, अर आज यह पवन की पत्नी बन के जाण लाग रही है। ये लेख तो विधाता लिखै है, इंसान की औकात कोनी होंदी। बाबू, मेरी माँ नै शर्मिंदा ना करै। जब मेरी माँ रोवैगी ना, तो मेरी ओड़ का वो भगवान रोवै है। रोवै ना माँ, अर अगले नै कह दे, कर लेंगे ब्याह की तैयारी। दिव्या, तू किस माटी की बण रही है? तन्नै कितना ए दुख दे लो, फिर भी बर्दाश्त करै तू, पलट के जवाब नहीं देंदी किसे नै भी। तेरी आंचल की छाया में दुख ना है माँ। मेरे बरगी कलंकणी नै तो नरक में भी जगह ना मिलै। ठीक सै, चल। जो बिना माँ बाप की बेटी के गेल इतने अत्याचार करे। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। राजेश जी, रास्ता तो आपने सही काढ़्या बीच का, लेकिन मैं एक बार है ना कुछ पूछना चाहूँ हूँ। हाँ, पूछ, जरूरी है। दिव्या जी, मैं आप पै एक बात पूछना चाहूँ हूँ। पति पत्नी का रिश्ता बड़ा विश्वास का हो है, आप पै कोई दबाव प्रेशर तो नहीं है? जी, मेरी जिंदगी मेरा बाप अर मेरी माँ तै शुरू है अर इन्ने पे खत्म। जो इनने फैसला ले दिया, वो मेरे सर माथे है। हनुमान जी, आपकी बेटी की सोच मन्नै बहुत अच्छी लगी। मन्नै पूरा विश्वास है, ये हमारा घर जरूर बसाओगी, मेरे बेटे का साथ जिंदगी भर निभाओगी। या तो वाए कहावत होगी, एक माटी के बणैं दो बर्तन, एक तो ब्याहू का भांडा बण ज्या, अर एक बण ज्या घी का बारा, इसमें तो घी लिकड़ै, अर एक बाड़िया में धरया जा, इसमें गोबर पथै। देख परमात्मा के लेख, मैं हूँ तो आपका बेटा है, बाळकां बरगा, लेकिन टेम की बात याद आएगी, बता दी। बात तो सही कहे बेटा। आज तो या थारे घर की बहू है, अर बेटी शिकायत का मौका ना दिए। हाँ मेरे लाडो, जिंदगी भर न्यू कुहा दिए अक एक अच्छा माँ बाप की बेटी है, बढ़िया खानदान की है, पर उस आला काम ना करिए। ना माँ। राम राम गुंजन जी, आपका बहुत बहुत धन्यवाद। आपनै बेरा है कि मेरे धोरै रपिये कोनी थे विदेश में जाण खातर, लेकिन यो सपना आपने साकार कर दिया। इब मैं और तमन्ना विदेश में जावांगे और आपका दिल दुखाने के लिए सॉरी। और एक बात और, तमन्ना मन्नै आपके पास भेजी थी, ना कि आपनै वा मेरे तै मिलाई थी। अर इब मैं जाऊँ हूँ, आप मरो चाहे जियो, आप देख लियो। धन्यवाद। तमन्ना, मैं तेरे धोरै आऊँ थी, कित जा है? एक पार्टी अटेंड करण जाऊँ हूँ। के होया? यार, वो मन्नै विदेश जाणा है, है तेरा कोई जानकार? हाँ, है, मेरी नजर में एक एजेंट है। तो मेरी बात कर लेना उससे। कोई बात ना, कर लूंगी, इतनी तावळ क्यां की हो रही है? तू मेरी दोस्त है। Thank you, thank you so much. मन्नै तेरे तै यही उम्मीद थी। बस मेरा विदेश जाण का सपना पूरा करा दे। उड़ै जाके जब मोटे मोटे डॉलर कमाऊंगी ना, तो मेरा बाप हैरान हो जाएगा। अच्छा? और? तू तो मन्नै भूल ए जागी, मन्नै कित याद रखै थी फिर तू? पागल है के? तेरी खातर बहुत प्यारी प्यारी ड्रेस लेके आऊंगी अर तन्नै भी उड़ै बुला लूंगी। रहण दे, भूल जाएगी, उड़ै किते ब्याह करवा लेगी तू फिर। तू मेरा काम तो करा दे। तू टेंशन ना लेवे, तेरा काम बहुत जल्दी करवाऊंगी। Thank you यार, जो तू मुंह तै काढेगी ना, तन्नै मैं वाए चीज दूंगी। मन्नै तो कुछ ना चाहिए, पर वे रुपये तेरे लागेंगे, तेरा ही काम है। हम उड़ै तो वा बात तो बाद में कर लेंगे, लेकिन तू यो काम करा दे मेरा। ठीक है। ठीक है, चल, तू पहुंच। मैं जा आऊं। हाँ, हाँ, thank you so much. कोई ना। हाँ। शुक्र भगवान का, या मन्नत तो मेरी पूरी कर ली। तमन्ना, कौन है या? अड़ै के करण आई है? या मेरी दोस्त है, इसकी आपां नै एक हेल्प करनी है। हेल्प? बता के करनी है, कर देंगे। इसका विदेश जाण का सपना है, जो ये पूरा करना चाहवै है। विदेश जाण का सपना है? टेंशन क्यों ले रही है? वो तो मिनटां का काम है, भिजवा देंगे। फिर कितने ही पीसे लाग जाएंगे? कम तै कम 20 लाख रुपये लागेंगे विदेश जाण के। 20 लाख? फिर मेरे धोरै तो 2 ही लाख रुपये हैं। तो एक काम कर, गाड़ी के टायर खरीद ले, गाड़ी खरीदण की ना सोचे। एक काम तो हो सकै है। बोलो। मेरे घर क्यां नै मेरा रिश्ता कर राख्या है। कुछ टूम तो मेरे घर के घालेंगे और कुछ आगले, तो 20 लाख तो हो ही जाएंगे समथिंग, फिर तो काम चल जाएगा। तू चालण की बात करै है, काम तो दौड़ेगा। तू चाहे माणस मार के ल्या रुपये, तेरा काम हो जाएगा। बस मन्नै थोड़े दिन का टाइम दो, जिस दिन ब्याह होगा ना, उसे दिन मैं आपनै रुपये दे दूंगी। ठीक सै। और हाँ, म्हारा धन्यवाद भी करना पड़ेगा तन्नै। हाँ, हाँ, तम सच्चे दोस्त हो मेरे। अगर किसी ने साथ दिया ना, तो वो तमने दिया है। तमन्ना, thank you, thank you, thank you so much. ठीक सै, जाओ इब तम। Thank you. मैं वीजे की और उसकी तैयारी करूँ थारी। इतना बड़ा धोखा, और मेरा वो आदमी पहचान में भी नहीं आया, मेरा सब कुछ ले गया। लुट गई, बर्बाद हो गई। मैं के जवाब दूं घर क्यां नै? और मैं के जवाब दूं? अब मेरा बाप तो मन्नै जान तै मार देगा। माँ, माँ, माँ। दूर हो मेरे तै। कौन माँ? अर कौन है तू? के लेण आई आड़ै? मर गए तेरे ना के तेरे माँ बाप? ना माँ, न्यू भूल गी के उन दिनां नै, म्हारी इज्जत माटी में मिला के गई थी। माँ, मेरे तै गलती होगी, मन्नै माफ कर दे माँ। पागल तो नहीं होकर। शर्म कोनी आई के तन्नै? जै इसी ए बात थी तो पहला बता दे रे, क्यां नै तेरा ब्याह करां थे हम ही। माफ करण के लायक सै के तू? बाबू, मैं के करूं? मैं अपने सपन्यां में आंधी हो गई थी और इन सपन्यां के बीच में मैं सब कुछ तो भूल गई। जो तेरे विदेश जाण के सपने हैं ना, उन्हें गेला जी इब। भूल गए हम तन्नै। म्हारै कोई बेटी है कोन्या, सिर्फ एक बेटी है, वा दिव्या, और उसका ब्याह कर दिया हमने पवन गेला। ए, मैं तो 9 महीने न्यू बोझ मरी तन्नै पेट में राख के, लजा दिया मेरा दूध, बेशरम तू। काम तो वा आई, अर हाथ जुड़वा ले, कोई आस पड़ोस का देखे, इसतै पहला चली जा आड़ै तै। हाँ, ना धक्के मार के काढणी पड़ेगी। जा। ना बाबू, माँ, मन्नै माफ कर दो, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी और दोबारा मैं ऐसी गलती कोन्या करूँ। माँ, जो मन्नै विदेश लेके जावै था ना, उसने मेरे तै धोखा दे दिया। सारे टूम, रुपये, सब कुछ लेकर भाज गया। बाबू, मैं कित्ते की भी कोन्या रही, ना नून की, ना नून की। बेटी, जो बालक माँ बाप नै धोखा देवै ना, उन्हें भी धोखा देणिया मिल्या करै आगे। करणी का फल आड़ै मिल्या करै। इस बात नै भूल गई थी तू, तू तो न्यू सोचै थी मैं टाटा बिड़ला बन जागी जाके उड़ै। चली जा, ना मेरा खून फूकै। हमेशा मन्नै तेरा साथ दिया, तू सिर पर बैठा कर राखी, जो तन्नै कह्या वो खुआया, जो कह्या वो पहराया, अर तन्नै मेरी बेइज्जती करवा दी। तेरे बाप की भी नहीं मानी मन्नै, जो तेरी मानी थी। माँ। और आज तन्नै म्हारी नाक कटवा रखी है, समाज में बोलण जोगे कोनी। चली जा आड़ै तै, जा। इन्नै बाहर काढ नै। चली जा। माँ, ना माँ, मैं जाऊंगी कितनू माँ। मन्नै इसी बेटी की जरूरत कोनी। माँ! माँ! करे जा गलती का पछतावा। ना कुछ भी हो सै, ईब करे जा गलती का पछतावा। ईब ना कुछ भी हो सै। राम राम जी। देखो, वीडियो थमने देख ली होगी। मैं तो एक बात कहूँगा, यो सौतेला व्यवहार ना करो और अपने बालकां ने इतना सिर पर ना बिठाओ कि वो न्यू कहा करें ना, पतंग डोर ते छूट जा, फिर थ्या हो कोनी। जिस तरह गुंजन जी बनी, विदेश जाण के सपने थे, लेकिन आजकल फ्रॉड बहुत चल रहा है। वीजा बनवाण का चक्कर में है ना, लूट ले हैं। तो यह स्टोरी हमने न्यूए बनाई है, किसे ठेल माणस ने पकड़ो, our new दिखे इसमें दो नंबर का काम कोनी, उस पर थम ही ये टिकट बनवाओ। और सबसे बड़ी बात एक और है, अपने घर के राजी हो ना, तो ये जाओ। अरे भाई, विदेश जाना के जरूरी है? अपना देश के पानी का भर गया? उरे काम करो, माँ बाप की सेवा करो, और जो लायक काम हो ना, अपनी बेटी ने तो वो ही करना चाहिए। बिल्कुल। और जो भी ये विदेश के सपने दिखावें ना, ये सब कम से कम 90% झूठे होवे हैं। 20% आदमी किते वीजा लगवा के पहुंचा दे ना, तो सारे रुपये खा जाए हैं। आप आंख बंद करके विश्वास ना करो। और रही बात भाई, लड़कियां ने खुद भी सोचनी चाहिए। अगर जो माँ बाप बात कह दे ना, तो न्यू समझ लो पत्थर की लकीर, वा थारे लिए भले में ही है। बाकी भाई, स्टोरी किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा। जय भारत।